जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों संगवारी हो। रात के बजत हे 10, ए साइड में शायद आप लोग दिखी कि नहीं, रात के होथे 10, अउ हमन हो गए हैं तैयार। तो संगवारी हो, आज का होने वाला है खास, आप मन देखो। हमन बहुत ही ज़्यादा व्यस्त है, एकदम से हमन से संगवारी हो व्यस्त है ना। अभी क्या हम कर रहे हो? खोलो उसको। एमा गिफ्ट है संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हो चुके हैं हमन रेडी। अब मैं तो हो चुके हैं संगवारी हो। इतनी मरावी की है। तो आज क्या है जी? चलो बताओ, बताओ ना, बताओ जल्दी बताओ। तो संगवारी हो, 10 बजे 5 मिनट हो चुके हैं। घड़ी देख लो आप मन। और हमन होवत हन रेडी संगवारी हो, काबर कि हमर आज एनिवर्सरी है संगवारी हो, फर्स्ट एनिवर्सरी। और क्या बोलते हैं जी, शादी के सालगिरह। और एक बछर हो गए संगवारी हो हमर शादी ला, है जी। अब ऐसे मत करो, सही सही बताओ। चलो, एक बछर हो गए है ना हमारी शादी को संगवारी हो। आज ही के दिन ही मैंने बारात लेके गए रहिसे, गए ना जी संगवारी हो। त हमर शादी ला हो गए है एक बछर। त मैं बनावत हवं वीडियो। अब केक किधर है? केक को भी यहीं पास लाओ ना। अउ अम्मा ह सो गए हे, मैं जागत हूँ, मोर पति जागत हे, अउ मोर देवर अउ देवरानी अउ छोटे देवर अउ संगवारी हो, तो कोई वीडियो शूटिंग करिस हे, मोर वीडियो शूट करिस हे, अउ मैं करत हवं वीडियो शूट। अउ छोटे मरावी जी, अउ इमे रखबो हमन केक ला, व्यवस्था बनाए हैं संगवारी हो। आ गया है। नहीं खाया है, पहले वो केक काटेगा, उसके बाद खाना खाया जाएगा। क्योंकि संगवारी हो, हमन तैयार हो गए हैं 9 बजे से, बर्तन वर्तन धोए। और हाँ संगवारी हो, हमन ना खाना भी खा डरे हैं, हैं जी, खाना ना खाना बनिस ना तो हमन खा डरे हैं संगवारी हो। खाना वाना खा डरे हैं संगवारी हो। ओकर बाद ना हमन ना बर्तन वर्तन धो के, दोनों देरानी जेठानी बर्तन धो के हमन तैयार होएला। मैं तो तैयार हो नहीं रहे हों, मोर देरानी पहली हो गिस, मैं ओला देख के तैयार है संगवारी हो। और जैसे मैं तैयार होते रहे ना, वैसे ही ना मोर देवर अइसे, तो मोर देरानी कहते पहले केक काट ले, ओकर बाद ते खाना खा ले कहते, तो ओहू तैयार होवत हे। मैं तो फिलहाल तैयार हो चुके हूँ, और मरावी जी घलो तैयार हो गए हैं। अब मैं तो अच्छा लगा। लेकिन बस अतने संगवारी हो। अम्मा ला भी कहत रहे मैं हा कि अम्मा, बोले नहीं है, मतलब कि वो सो चुकी है और ओला उठाबो है का संगवारी हो, सुबह ले काम बुता करत रहिथे अम्मा हा, है ना, त ओला नहीं उठाए अम्मा ला। त बस अतने संगवारी हो, उठाबो त काय फरी बस है, वही त बोली, "ये का करत हो तुमन?" जाने तो संगवारी हो गाँव के सियानी मन ला, "ये का करत हो तुमन आधा रात के?" आधा रात के थी, 10 बजे रही, तो ओला आधा रात के थी, जानता तो संगवारी हो, है ना। त हमन केक काटे बर होवत हन सब कोई रेडी। एनिवर्सरी मनावे संगवारी हो, हमर शादी ला हो गए एक बछर। तो संगवारी हो, तो चलो मिलथन हमन। मरावी जी फिर से कपड़ा चेंज करत हे संगवारी हो, करो, करो, लगे रहो, लगे रहो, कंटिन्यू, कंटिन्यू। अच्छा, संगवारी हो, हमन अपन देवर देवरानी करे दे, यह गिफ्ट है संगवारी हो, जब मिलही तब आप मन ल बताबो कि यह का गिफ्ट है तेला। अउ गिफ्ट है संगवारी हो, ये दे, ये गिफ्ट है, ओला बताबो आप मन ला कि यह का गिफ्ट है तेला बाद में। जब ओमन ला देबो तब पता चलही कि आप मन ला कि ये का गिफ्ट है संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, चलथन अउ बने रहा मोर वीडियो में, आप मन कंटिन्यू। संगवारी हो, हमर यहाँ केक कटत हे एनिवर्सरी के। अम्मा सो गए ना? अम्मा सो गए जी, मैं अम्मा ला भी बुलाते हैं। तो सारी अम्मा को बुला रहे हैं। Happy anniversary. खाना भी ऐसे बना। लिफ्ट को दे। लिफ्ट को भी दूंगी ना। अच्छा, संगवारी हो, हमन गिफ्ट लाए अपन देवर देवरानी बर, तो देखाबो, आवा। ये दे गिफ्ट का। आना। जान। ये दे। Photo frame. हाँ, ले। हो गया ना? वीडियो बनाते ना? हो गई। अरे, तुम दोनों के लिए कपड़ा है। गिफ्ट। ये सर्दी के लिए लाई हूँ, ये तो मैं भी संगवारी हो। ये सर्दी के लिए लाई हूँ। फॉर you, है ना? Thank you बोलो। पकड़ लो भाई, पकड़ लो। चल, पकड़ लो, देवा। तो कैसे लगा थी बतावा? अच्छा लगा था कि नहीं? अच्छा लगा। और साड़ी हो मैं और वो बताओ, ठीक? चलो, तो हो गया। Wedding anniversary, 5 साल। Thank you, खुश रहो हमेशा। आओ जी। चॉकलेट, चॉकलेट भी है ना? एक चॉकलेट मीठा। हो गया जी। संगवारी हो, फाइनली हमर वीडियो बन चुके हे। और ये देखिए गिफ्ट देखा संगवारी हो, मरावी जी ला मैं गिफ्ट दे, एला ना जी, एला ना मैं ना मरावी जी ला गिफ्ट दे संगवारी, मरावी जी मोला दे चुके हैं ना जी, संगवारी मरावी जी मोला दे चुके पहले। और जिस दिन मैं वो गिफ्ट मैं पहनूँ, मतलब पहली साड़ी संगवारी, जिस दिन मैं वो गिफ्ट पहनूँ, और मैं आपका जरूर बताऊँ कि मरावी जी और ये का खरीदिस तेला संगवारी हो। और संगवारी हो, और ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। और पहली बार देखा था तेमा सब्सक्राइब करे ला झन भुलाओ संगवारी हो। और भर भर के मया दुलार देहा संगवारी हो मोर चैनल ला। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।